हांका पारत हूँ बहरा कोती ला, हांका पारत हूँ बहरा कोती। थूको, थूको, थूको। ये का तलत हस बे? तिही कहत हस बबा, थूको, थूको, थूको कहिके। त बने त कहत हँव बे, थूको, थूको, थूको कहिके। अबे बबा, थूके बर नइ कथे, सुनो, सुनो, सुनो कथे। थमथे? हाँ। हमर गाँव मा नवा डाकघर आहे। डाकघर आय त हमन का करबो बबा? अभी मोबाइल के जमाना आगे, टिक, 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 इमा मैसेज भेजथन। अबे थाले नवा डाकघर आहे। महूँ त कहत हँव बबा। थाले नहीं तो। नवा डाकघर, नवा डाकघर। बता ले बेटा, एला ले। अबे डाकघर नइ कथे, नवा डॉक्टर घर कथे। अबे ते बबा के टाइप रीडर हस का बे? जेला कहिथन तेला जानथस। अबे बबा से मैं बचपन ले हँव, त कइसे नइ जानहूँ? कइसे नइ जानही बे, थाले नहीं तो। त संगवारी हो, डाकघर करा जाहू, अउ अपन अपन इलाज कराहू, अउ वो इलाज करथे, अउ ठीक नइ होवय, तो डबल फीस देथे। कइसे ले नाती? हाँ। त चला बेटा, अउ अति हांका पारबो। चल। ठीक हे। पारत हूँ बहरा कोती ला। ये सुतरहा बबा का कहत बे? का कहत? डॉक्टर सो जाबे, इलाज नइ कर सकही, त डबल पइसा दिही। त अइसे करथन, डॉक्टर कर जाथन साला वाला। वो तो ठीक हे हमन। हमला का इलाज करही वो हा? फिर आगे ना जी छुट्टी वाला बात। अरे ओसना नहीं यार, तहूँ हे यार। हमर भीख मंगई वाला काम तो चलतेच हवय। अब एक्स्ट्रा मिल जावत हे, त उही नहीं सही। ठीक हे, अइसे करथन बे, ले दे करके आज भीख मांगे ना, हाँ, हाँ। एक ठा क्वार्टर के जुगाड़ होय हे, एला मारथन बइठ के, ओकर बाद फिर डॉक्टर लूटबो साले ला। कइसे? चला तीर में जाथन, हे ना? दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोटा के। त निकालथन, ये तोर डिस्पोजल, ये मोर डिस्पोजल। और बगा? अबे, एमा के हमर दोनों के जो बाँच जाही ना, एक आध बूंद रही, तेला चाट लेबे साले ते ह। अब भिखारी हन त हमर कोई इज्जत नहीं। हवय, हवय, तहूँ ल मिलही, टेंशन मत ले, ठीक हे? हाँ। ए, एला रख देथन, अइसे म नशा कर दिही, पानी चाहिए, पानी हमन ला, पानी। अरे, वो तो भैया जात हे। भैया, भैया। ये साले भिखारी मन ला फेर देख रहे हो यार। पानी चाहिए भैया, भिखारी न तक आएगा, भिखारी मन ला घलो प्यास लगथे भैया। नहीं मिले तुम्हाला? अरे भाई भिखारी हो। अब पानी आदमी के जुगाड़ हो गए, अब मारथन साले, ठीक हे? अरे एक चखना रे। अबे ते नून चाट के पीबे साले, नून चाटता। एला धर बे, चाट एला। अरे किसी आ रहा है ना, एक नंबर। साला पर यार मजा आ जाएगा ना यार, हाँ, हाँ, है ना? हाँ। वो फिर डॉक्टर को लूटेंगे। हाँ। दे दे तुम्हाला, पानी पियेल देवं की दारू पियेल देवं तुम्हाला? बच गए, बच गए, बच गए, बच गए रे, मार दी। तो चला, अब डॉक्टर लूटथन। चलो, चल। ठीक है? ठीक है, ठीक है। मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता। बचे रे दादा, पुलिस फेर मार डारही रे, है ना? अभी दुकान चला, राजश्री लेथन यार, एक यार, फोन छोड़ के लगा दे, चल, चल। भगवान के नाम में कुछ दे दे बाबा। हे भगवान, तहूँ ल चाहिए रे। नहीं रे दादा। अबे भाई के बे, अब नेचुरी चक्कर में नहीं रहन, सीधा डॉक्टर ला लूटथन साले ला। ठीक है? मोर ले बोचक के रे, ते कहाँ जाबे? नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। लेकिन मैं डॉक्टर साहब नहीं, मैं माननीय कंपाउंडर साहब हूँ। कंपाउंडर साहब। तोर जी छुट्टा टाइप के शकल देख के मोर पहिली लगे कि ते डॉक्टर नहीं होबे कहिके। साले जी छुट्टा कहीं का काम हे, तेला बता। अरे डॉक्टर करा मिलना रहिस हे गा। डॉक्टर हा अंदर के भीतरी म खुसरा हे। अच्छा, ले, चलो भाई, चलथन। आओ गा, बैठो, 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 बैठो। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, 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 बैठो, बैठो, बैठो। डॉक्टर साहब, अपन को एक बहुत बड़ा समस्या है। बताओ ना जी, बताओ, क्या सा प्रॉब्लम है आप लोगों को? अरे डॉक्टर साहब, कैसे ते मैं खाथंव ना, साले स्वाद आबे नहीं करे। बस अतने से बात है? मोर लिए तो एकदम छोटे से बात है। अरे हम परेशान है रे भैया, तोला छोटे लगत। कंपाउंडर, ओला 420 वाले दवाई पिया तो। चलो मुंह को फाड़ो। ऐसे नहीं गा। खाऊंगा ऐसे, ऐसे चाट जाऊंगा सारा खाना ऐसे। डॉक्टर साहब, ये तो मउहा दारू हे गा। ये देख के आ गे ना तुम, जीभ के स्वाद है। निकाल मोर 500 रुपया फीस। अरे यार, हम भिखारी मन ला यार लूट दे डॉक्टर ह यार, हम सब लूटथन ते हा। ए बाजू तो लूटबो। लूटबो। लूटबो पक्का। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। फिर का समस्या है आप मन ला गा? बड़ा समस्या है डॉक्टर साहब, मोर याददाश्त भारी कमजोर है, भुला जाथंव एक में सब चीज ला। ए कंपाउंडर। जी डॉक्टर साहब। एला वो 420 वाले दवाई पिया तो। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, वो 420 वाला तो जीभ के स्वाद के दवाई है। देखे, याद आ गे ना, निकाल 500 रुपया। हर बार लूट देवत हे, तो भाई अंधरा के एक्टिंग करबो, अउ बदी लुटाही किसे नहीं, तो इलाज तो पावे नहीं हो, है ना? चल तो फिर चलथन। हाँ डॉक्टर साहब। ये दे तो बैठे हों गा। हाँ डॉक्टर साहब, ए पति मोला दिखत नहीं है डॉक्टर साहब। तो एकर तो इलाज मोर करा नहीं हे गा। ले 1000 पकड़, अउ कोनो जगह अउ देखा लेबे गा। डॉक्टर साहब, ये तो 500 रुपया हे गा। देखे ना, दिख गे, निकाल 500 तो मोर फीस। चल रे दादा। बाबू रे, तुमन भिखारी हो, तो मैं डॉक्टर हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वीडियो ला हमन मात्र कॉमेडी के लिए बनाए हन, काकरो दिल ला ठेस पहुंचाए के हमर उद्देश्य नहीं है, और एक मनोरंजन के उद्देश्य से बनाए हवन। कुछ गलती वगैरह होए होही तो क्षमा कर दूहू, और अगर अच्छा लगे होही त लाइक और सब्सक्राइब जरूर करहू, और वीडियो ला सब जगह शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।